भारी खूबसूरत हस जानेमन, पहुना हस का वो? काय करे बढ़ी? बेर्रा नहीं तो। आहा, भारी प्यारी बात करथस ओ। तोर नाम का हे डार्लिंग? तोर नाम बता रे भड़ुआ, बेर्रा नकटा नहीं तो। I love you too, darling. कहाँ के हस वो? रुक ना वो। अरे रुक ना वो, कहाँ के हस तेला बता ना वो। गाँव के नाव जान के काय करबे भड़वा? अरे तोर घर तक छोड़ दूँ वो। चल ना, तोर मार तो खवाहूँ रोगहा। अरे तोर लिए तो मैं सीने में गोली खाहूँ वो। आ ना वो। चल ना भाई, पैसा धरे होबे त रे दुकान लेके चल। दुकान जाबे? हाँ। राह, 2-4 रुपया धरे हों, देखत हूँ। माँ कसम भाई, जहर खाए बर पैसा नहीं यार। जहर खाए बर पैसा नहीं? तो चल ना भाई, मैं तोला खवा देथों रे। ले भाई के नहीं लगे, वो कहाँ यार, अच्छा ना रे, मैं तो खवाथों रे, मैं तो खवाथों, चल ना रे। भाई मैं खा डालूँ, नहीं लगे। साले कंजूस नहीं तो, जहर खाए बर पैसा नहीं है। भारी कंजूस हस रे, साले अकेला बैठ के खाई खावत हे। लान महूँ ल दे। एमा कंजूस वाले का बात हे भाई, ए ले तहूँ खा। मैं तो सब ला खवाते रहिथों रे। बढ़िया आदमी हे। ले अउ खा। चल, चलो दिखा दे। चल। मसाला भेल, आज तो अकेला खा जाही। अरे रुक तो रुक। अरे मसाला भेल, ले न भाई चीन ना रे। तो का बताओं भाई रे, घर में ना साग सिरा गे हे, एला भात में डाल के खाहूँ। का कोनो दिन मिलबो तो मैं खवा लेबे। साले मोला कंजूस कहत रही, मोर हरा मटर ला खा लीच, अब अपन पारी आइच त कहत हे भात में डाल के खाहूँ। साले कंजूस नहीं तो। चल ना यार, कॉलेज चली, एडमिशन फॉर्म जमा करना हे। अरे यार, चल तो मैं देतेंव, लेकिन का हे ना, मोर गाड़ी में तेल सिरा गे। अरे तेरे साले कंजूस, गाड़ी में 10-20 रुपया के तेलो नहीं रख सकत। तो चल ना भाई, 50 के तहीं भरवा दे, तुम आते कॉलेज। ले ले भाई, मैं पैदले चल देहूँ। कतेक दूर हे कॉलेज हे? 20 किलोमीटर। गोड़ थोड़ी ना खिया जी। तैं साले कंजूस, गाड़ी अपन कबाड़ी में बेच दे और साइकिल ले ले। अरे यार, मोर समझ नहीं आते, मैं 11वीं में का विषय लाऊं? अरे आर्ट ले, ओमा ज्यादा पढ़ाई नहीं करे पड़े और तोर जल्दी नौकरी लग जाए। सही में? हाँ। अरे नहीं नहीं, आर्ट ला तो गधा मन लेथे, तैं साइंस ले और डॉक्टर बन। चुप बे, साइंस ला तो चूतिया मन लेथे। त का लाऊं? त मैथ्स ले अउ इंजीनियर बन। मैं बन जाऊं इंजीनियर? चुप बे, साला चोदू हो। पहले लइका ल पूछ तो लेवा, ओकर कोन विषय में कै नंबर आए तेला। चल बता रे, तोर कोन कोन विषय में कै कै नंबर आए हे? हिंदी में 60, इंग्लिश में 40, साइंस में 70, सोशल साइंस में 75, मैथ्स में 85, संस्कृत में 60, टोटल में 400। हाँ, त तैं टोटल विषय ले, तो टोटल में बहुत ज्यादा मजबूत हे। साला हो, आर्ट ले लो, साइंस ले लो, मैथ्स ले लो, टोटल लेबे तैं, इनकर कोई बात मत सुनबे तैं। टोटल में तोर ज्यादा पकड़ मजबूत हे, वो लेबे, ठीक हे, मजा। चला रे नंदिया पार बिही खाए चली। हाँ, माँ कसम, भारी पक्का पक्का बिही, महूँ देखे हों खाए, वो दिन गे रहेंव खाए ला। चल रे, जाबे रे तहूँ रे। चला बे, चल। चुपा, चुपा, मोर सेटिंग के फोन आ गे। हेलो। हेलो, हाँ जानू, का करत हस? कुछ तो नहीं करत हों जानू, ए दे अकेला घूमत तो हों। तैं आवाज का करावत? अरे कुछ नहीं, कुकुर मन भूकत हे। देख के अपन ध्यान रखबे, सावन चलत हे, कुकुर मन के चाबे बिख लग जथे। हाँ, मैं अपन ध्यान रखहूँ। ले ठीक हे, मैं तोला घर जाके कॉल करत हूँ। बाय, I love you. कैसे बे? हमन कुकुर हन? अरे नहीं भाई, समझे करा न यार, मैं अपन सेटिंग लंग बात करत रहे। त तोर सेटिंग के आगे म हमन कुकुर मन के समान हन। अरे मोर कहे के मतलब वो नहीं रहिस यार। त का मतलब रही? मतलब रही? हैं? हैं? अरे समझे करा ना, मैं अपन सेटिंग ला बोल के तुहरो बर माल सेट करवाहूँ। हाँ, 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 अरे हाँ, तो कुकुर हे चंगा। अच्छा, ताय कभी भूंक के देखा, ले भूंक के देखा। चल, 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 हमरो बर सेटिंग कर। चल, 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 हमरो बर सेटिंग कर। चल, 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 चल। तो संगवारी मन ला जय जोहार अउ सब कोई ला हैप्पी फ्रेंडशिप डे। त संगवारी हो, हमन नया वीडियो बनाए हन फ्रेंडशिप डे के, अउ वो थोड़ा से छोटे बन गे, काबर के हमर एती पानी गिरत हे। जैसे कि देख सकत हा, पानी नहीं दिखत होही, लेकिन आवाज आत होही। त संगवारी हो, वीडियो म मया दुलार दे देहा, वीडियो थोड़ा छोटे बन गे हे। लाइक कर देहा, कमेंट कर देहा, शेयर कर देहा, सब्सक्राइब करे ल मत भुला चैनल ला। अउ हमन जल्द ही अगला वीडियो लाबो, बहुत जल्द आ जाही, 1 या 2 दिन के अंदर आ जाही। तब तक के लिए मया बनाए रहो। जय जोहार।